कृषि अउ किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार डहार ले प्रायोजित कार्यक्रम किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में पहुंचे हवन ग्राम नावापारा, जोन हर की विकास खंड खरसिया में आथे। अउ मैं हवं किसान वाणी के गोठकार संगवारी सुशील प्रधान। मैं हवं किसान वाणी के गोठकार शशि पटेल। हमर दोनों कोति ले आप सब्बो झन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। यही क्रम में हमर बीच में उपस्थित किसान मन हवय, जोन मन की बहुत अच्छा गेहूं के उन्नत खेती करिन हवय अउ व्यावसायिक दृष्टि से करिन हवय। तो संगवारी हो, जानबो एमन के विचार ला। हाँ, तो किसान भैया, सबसे पहले आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार किसान। हाँ, तो भैया, आप मन के नाम ला बताहा। नाम देवेंद्र कुमार पटेल, ग्राम नावापारा, विकास खंड खरसिया से हूँ, नावापारा, जिला रायगढ़ से। हाँ, तो पटेल जी, जैसे बृहत स्तर में आप मन के यहाँ फसल मन ला देखे बर मिलत हवे, तो ये खेती करे आप मन कतक साल हो गिस ना? हम लोग खेती करत हन, लगभग 40-50 साल हो गए हे गेहूं के जो फसल लगात हन। हाँ। पहले से उत्पादन बहुत ज्यादा होत हे। अच्छा, माने नवा नवा तकनीकी के उपयोग होत हे कहो? नवा नवा तकनीकी के उपयोग होत हे, जैसे सीड ड्रिल है, हार्वेस्टर है, और कुछ कुछ जैसे अब मशीनी उपयोग है, जो क्या बोलते हैं, जो दवाई छींचने का आता है। हाँ, हाँ, हाँ। उससे हम लोग भी दवाई छींच रहे हैं। अच्छा, माने ड्रोन के उपयोग करत हो? ड्रोन का उपयोग भी करते हैं। तो कतका अच्छा बात है कि समय अउ बखत बेरा के हिसाब से आप मन नवा नवा तकनीकी के उपयोग करत हो, अउ नवा तकनीकी ड्रोन के उपयोग करके आप मन दवाई माटी के छिड़काव करत हो। हाँ। तो पटेल जी, ये जो खेती है कहा, तो कतक एरिया में अभी लगिस हवे? लगभग ना 60 से 70 बीच एकड़ के हिसाब से लगे हे। तो पटेल भैया, आप मन ये बताओ, जैसे आप मन गेहूं के खेती करे हे, है ना? हाँ। अउ हमन तो खुदे देखत हन कि कहाँ ना कहाँ तक ले गेहूं पूरा दिखत हे खेत भर हर। हाँ मैम। हैं? तो कतकी एरिया में लगाए हन कहा? 60 से 70 एकड़ में हम लोग लगाए हैं। अच्छा, बहुत बढ़िया कि 60 से 70 मतलब एकड़ में आप मन गेहूं लगाए हे, हैं? हाँ। तो हमन ये जानना चाहबो कि आप मन जो गेहूं लगाए हे, तो कौन सा बीज के चयन करे हे आप मन? 203। हाँ। जो हाइब्रिड का गेहूं आता है। हाँ, हाँ, हाँ। हम, हाँ, उसी को लगाए हैं। अच्छा, तो भैया देखा, तो आप मन श्री राम जो हावे बीज के चयन करे हे, तो बीज ला आप मन उपचारित करके लगाथा कि कैसे लगाथा? जैसे ना खरसिया में एक ना कृषि गबेल का दवाई दुकान है। हाँ, हाँ, हाँ। वहाँ से हम लोग मतलब लिए हैं। हाँ, हाँ, हाँ। और उसी के द्वारा हम लोग लगाए हैं, जैसे सीड ड्रिल में लगाए हैं। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तो भैया, आप मन मतलब बढ़िया बीज ला उपचारित करके लगाए हे, है ना? हाँ। तो का खासियत है कि आप मन इच बीज के चयन करे हे? इसमें ना उत्पादन बहुत ज़्यादा आता है। अच्छा, अच्छा। पहले का जो गेहूं था, उसमें ना उत्पादन बहुत कम आ रहा था। कम आत रहिस। हाँ, कम आत रहिस। हाँ, और अभी बढ़िया आथे। हाँ, अभी बढ़िया आथे, इसमें उत्पादन अच्छा है ना, मतलब ये ना गिरत नहीं है, हाँ, ना कुछ ऐसे बीमारी उमारी ज़्यादा नहीं आते। भैया, हमन ये जानना चाहबो कि आप मन एकर भुइयां के तैयारी कैसे करथा? जैसे हम लोग पहले जोताई करते हैं दो बार। हाँ, हाँ। फिर उसके बाद ना एक रोटावेटर का उपयोग करते हैं। अच्छा। और उसके बाद ना हम लोग सीड ड्रिल में गेहूं लगाते हैं। हाँ, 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 हाँ। सीड ड्रिल और जैसे हम हाथ बोई, दोनों में, दोनों ला मिला के दोनों, हाँ, दोनों मिला के हम लोग करथन। हाँ, तो बढ़िया उत्पादन होथे, बढ़िया उत्पादन होथे, हाँ। तो अच्छा भैया, आप मन ये बताइए कि जैसे दुख बीमारी धरथे, है ना, तो आप मन का उपाय करथे एकर बर? जैसे आप मन के गेहूं के जो फसल है ना, ओमे रोग व्याधि लगथे कि नहीं? हाँ, हाँ, रोग व्याधि रथे। हाँ, तो ओकर बर का उपाय करथा? जैसे हम लोग ना कीटनाशक के दवाई छींचथन। हाँ, हाँ, हाँ। तो उसमें ना दवाई छींचने के बाद वो ड्रोन का उपयोग करथन या जो आज का पावर स्प्रेयर। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। जो होंडा का पावर स्प्रेयर आता है ना, उसमें सिंचाई करथन। हाँ, बहुत बढ़िया, है ना। और भैया, आप मन के पानी बर का सुविधा हवे? पानी में सुविधा है, हम लोग का ट्यूबवेल है। हाँ, अच्छा, तो बोर ले आप मन पानी सिंचाई करथा, है ना? बोर से सिंचाई करथन हमन। अच्छा, हाँ, हाँ। त भैया, आप मन ये बतावा कि ये सिंचाई करना पड़थे त कतकी दिन तक करना पड़थे? तीन से चार पानी। हम लोग ना, मतलब, तीन से चार पानी उपयोग करथन। हाँ, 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 हाँ। हाँ, तो पटेल जी, कतका बढ़िया आप मन व्यावसायिक दृष्टि से गेहूं के खेती करे हो और बढ़िया लाभ लेत हो। और खास बात ये हवे कि आप मन नवा नवा जो यंत्र हवे कह, कृषि यंत्र के उपयोग करके खेती करत हो, बढ़िया लाभ लेत हो। हाँ। और अतका सुघर जानकारी देव, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। और आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार, जय जोहार संगी। किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में हमर बीच ऐसने जुनट्ठा किसान उपस्थित हवे, तो संगवारी हो, जानबो ओमन के विचार ला। हाँ, तो किसान भैया, सबसे पहले आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। मोर नाम राम गोपाल पटेल है, मैं नावापारा गांव के रहने वाला हूँ। हाँ, तो पटेल जी, जैसे बृहत स्तर में अभी हमन आप मन के गांव ला देखत हन, तो बहुत लंबा स्तर में माने गेहूं के खेती होत हवे कह। हाँ। तो ये जो खेती हे कह, तो एकर बर माने आप मन के जो भुइयां हे, आप मन के जो गांव हे, गांव के जो भुइयां हे, ये हर अनुकूल हवे? हाँ, अनुकूल हे। अउ हमर गांव में खेती कम से कम 25 ले 30 साल हो गिस गेहूं खेती होत होत आत हे। हाँ, हाँ। पहली दूसरा वेराइटी मन के रहे, 173 रहे, ओकर बाद 366 रहे, अभी 303 के खेती होथे। अच्छा, हाँ, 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 माने प्रमाणित बीज के उपयोग करत जात ह। अभी अच्छा अच्छा बीज मन ला बाजार ले लेके आथन। तो बौना किस्म के जो वेराइटी हे, ज्यादा उपज देत हे, हाँ। वो मन के चयन करे चालू करे हन किसान। हाँ, हाँ, हाँ। पहली सामान्य मन के करन। हाँ, तो का होए कि जैसे सामान्य मन के करत रह त उत्पादन हर माने कम होत रहिस। 10 से 12 क्विंटल रहिस। हाँ। अच्छा वेराइटी मन के 14 से 15 क्विंटल तक जाथे। अच्छा, तो किसान का ये अन्नदाता ये किसान कह। हाँ। किसान के उत्पादन ले ही माने पूरा धरती के जतकी भी मनखे हन, ओमन के भरण पोषण होत हे। हाँ। तो किसान अच्छा उत्पादन करही, तभे माने सबके भरण पोषण हर बढ़िया होथे कह। हाँ। तो कतका अच्छा बात हे कि आप मन नावा किस्म के उपयोग करके अतकी बृहत स्तर में माने गेहूं के खेती करत ह अउ लाभ लेत ह। तो एमे जैसे बिक्री के बात करथन कह, हाँ। तो ज्यादा मात्रा में होत हे तो एकर बिक्री ला माने कैसे ढंग ले करथव आप? गेहूं के बिक्री में असुविधा नहीं होय, कतको बृहत खेती करे ले बीज निगम वाला मन, कृष्णा मन आके ले जाथे इहाँ ले, कविता गबेल मन आ जाथे, रायगढ़ मन में आटा मिल हे ते मन आ जाथे, हाँ, हाँ। घर ले सही मूल्य नगद पैसा दे के ले जाथे। अच्छा, बेचे में माने कोई प्रकार के कोई परेशानी नहीं हे। परेशानी नहीं हे कह। या किसान मन पंजीयन करवा सकत हें। कृषि विज्ञान केंद्र रायगढ़ वाला मन भी कुछ मदद करथे, आरईओ मन भी करथे, आके तकनीकी सहयोग करे के आके कोशिश करथे, सीड ड्रिल ले लगाओ, उपज बढ़ही। हाँ, हाँ, हाँ। कके। पहली खाली नांगर जोताई करे के बाद लगा दन, आजकल रोटावेटर चलाथन, थोर थार में सीड ड्रिल के भी उपयोग करत हें, त धीरे धीरे आधुनिक किसान मन जात जात हें, लेबर के भी दिक्कत होत हे, त वो सब मन में लेबर के भी सुविधा होथे। पटेल जी, कतका अच्छा बात हे कि समय अउ बखत बेरा के हिसाब से जो वैज्ञानिक सुझाव हे, ओही हिसाब से आप मन नवा नवा तकनीकी के यंत्र मन के उपयोग करके आप मन खेती करत ह, तो खेती में भी माने आसान होत हे कह। हाँ, बहुत आसान होत हे पहली ले। तो भैया, जैसे कि आप मन गेहूं के खेती करे हे, है ना, तो हमन जानना चाहबो कि आप मन के जो गेहूं के खेती हे, ओहर कतका दिन में तैयार हो जाथे? गेहूं खेती मार्च आखिरी अप्रैल लगत तक तैयार हो जाथे। जनवरी में लगाथन, दिसंबर आखिरी जनवरी तक। हाँ, हाँ। और मार्च लास्ट तक पक के तैयार हो जाथे। अच्छा। अप्रैल में कटिंग हो जाथे। अप्रैल में कटिंग करथा, फिर ओकर बाद ओकर का का अउ बूता काम करे बर लागथे गेहूं ला घर तक लाए में? गेहूं ला हार्वेस्टर ले कटिंग करके खाली ट्राली में लोड करके आनथन, ओकर बाद ओमे कुछ नहीं लगे। अच्छा। हार्वेस्टर में अतकी क्लीन सफाई आजकल हो जाथे। हाँ, हाँ, और हाँ। पंखा पंखी लगाए के जरूरत नहीं पड़े। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया कि मतलब आसानी से घर तक पहुंच जाथे करे बर, है ना? हाँ। अउ जोन ला लेना रथे वो तो घर ले भी आके ले जाथे। घर ले आके ले जाथे या किसान मन अपन हिसाब से कोई मिल मन में ले जाके बेच देथे। हाँ, हाँ, हाँ। तो अच्छा भैया, हमन ये जानना चाहबो कि जैसे कि आप मन गेहूं के खेती करे ह, त एमे जो आप मन लागत लगाए ह, ओकर हिसाब से आप मन ला मुनाफा कतकी हो जाथे? लागत के कम से कम दू गुना पैसा मिलथे। अच्छा। कोई भी धंधा करा, हाँ, माना तीन गुना में एक गुना खर्चा हे, हाँ। एक गुना मेहनत हे, एक गुना फायदा हे। मतलब भैया, आप मन ये कहना चाहत हा कि खेती किसानी में भी फायदा हे। हाँ, सब चीज में फायदा हे। कोई भी काम करा, 33% लागत हे, हाँ, हाँ। 33% मेहनत हे, 33% लगभग बचत हे। हाँ, बहुत बढ़िया बात बताई भैया आप मन कि खेती किसानी में भी पैसा हावे, है ना? हाँ। हाँ, तो पटेल जी, कतका सुघर जानकारी देव, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। आप मन ला राम राम, जय जोहार। राम, जय जोहार। हाँ संगवारी हो, देखा, वही क्रम में अभी हमन किसान भैया मन ले गोठ बात करेन, हमर किसानिन दाई मन घलो बैठिन हे ए करा, अउ अभी ओमन ले भी हमन चर्चा करबो कि ओमन भी गेहूं के फसल लगाइन हे, त का का बूता काम करथे अपन मन मिल के अपन किसान मन के संग म। त अभी हमन चर्चा करबो। त सबले पहली दीदी, आप मन अपन के परिचय दिहा, आप मन के नाम बतइहा। ज्योति पटेल। अच्छा, त देखा तो ज्योति पटेल जी, अभी हमन आप मन के एदे खेती ला देखत हन, कतकी धुरिया ले आप मन गेहूं लगाए हे, है ना? तो जैसे आप मन गेहूं लगाए हे, तो गेहूं के जो खेती किसानी के बूता काम हे, ओमे आप मन का सहयोग देथा? गेहूं अमरे बर, हाँ, हाँ। राखड़ अमरे बर। अच्छा, हाँ, हाँ। अउ कछु कहीं तो करत होइहा, खाली अमर के थोड़ी बैठ जात होइहा, है ना? अउ का का करे लागथा? छींचे भी लागथन। अच्छा, छींचे, वहू बहुत बढ़िया बात हे कि देखा तो आप मन घर के काम बूता ला करके सकथा, ओकर संग में आप मन अपन खेत डहर जाके गेहूं के जो आप मन फसल लगाए हा, ओमे भी बढ़िया गेहूं ला अमरे लागत हा, छींचे बर लागत हा, अउ का करे बर लागथा? अउ नहीं लागे। अउ नहीं लागे या लागे के काम हे तुम्हारा? चलो, बहुत बढ़िया बात हे कि आप मन अपन के घर द्वार के काम बूता ला देखते हुए भी ओमन के संग में आप मन सहयोग करत हा। बहुत बहुत धन्यवाद आप मन के, है ना? किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में हमर बीच ऐसने महिला दीदी उपस्थित हवें, जोन मन की एमन खेती में सहायता करत हवय। तो दीदी, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ, आप मन के नाम बताहा, गांव के नाम बताहा। सरिता पटेल, नावापारा। हाँ, तो अभी जैसे हमन आप मन के गांव ला आए हवन अउ अतकी बढ़िया आप मन व्यावसायिक दृष्टि से गेहूं के खेती करे हव, तो एमे आप मन का का बूता काम करथव? हम घर परिवार के साथ में गेहूं खेती करथन, ये करथन, अउ अपन के पति के साथ देथन, जो भी बूता काम करथे तेला, बोर चालू करना, पाइप लमाना, खेती बाड़ी करना और गेहूं बोना, राखड़ करना, जो भी काम हे। कतका अच्छा बात हे कि देखा, माने महिला के भी बहुत ज्यादा बूता काम रथे घर में, घर कुरिया ला देखना, लोग लइका मन ला पढ़ई लिखई देखना, सब चीज देखना। ओकर अलावा जैसे समय बचत हवे तो ओ समय ला अपन डोली खेत में करत हवा, तो कतका अच्छा बात हे। महिला भी हर क्षेत्र में आज आगे बढ़त हवे, पुरुष ले कंधा ले कंधा मिला करके, अउ ओ चीज ला आप मन भी चरितार्थ करत हवा। तो आप मन के कोलाबाड़ी में भी का का लगाए हवा? साग सब्जी सब लगाए हैं, टमाटर है, तो प्याज है, भाजी है, धनिया है। हाँ, हाँ, हाँ। मखना, लौकी। मतलब घर के जो उपयोग हे कह, सबे माने थोड़े थोड़े लगिस हे कह। हाँ। तो का होथे कि किसान अगर बिसा के खाही तो कैसे चलही, है ना? हाँ। एकर बर अगर जगह हे, कोलाबाड़ी हे, तो हमन आनी बानी के साग सब्जी भी लगा सकत हन अउ बढ़िया रोजमर्रा के उपयोग भी हो जात हे कह। तो कतका अच्छा बात हे कि आप मन कोलाबाड़ी में सब्जी वर्गीय फसल भी लगाए ह अउ ओकर ताजा ताजा उपयोग भी करत ह। तो एमन ला आप मन माने देख रेख करथ? हाँ, करथन। माने जैसे बाकी समय बचत हवे तो हाँ। कोलाबाड़ी में अपन पूरा समय ला लगात ह कह। हाँ। तो दीदी, कतका अच्छा बात हे कि आप मन घर के बूता काम के अलावा जो समय बचत हवे, ओ समय ला आप मन कोलाबाड़ी में लगत ह। अउ कतका सुविधा हवे कि आप मन के जो प्रक्षेत्र हे कह, जो खेत हे, ओहर पूरा बाड़ी ले लग के हवे। हाँ, तो दीदी, देखा तो आप मन कहते घर के बूता काम भी करथा कह देवा, है ना? हाँ। तो आप मन खेती किसानी के बूता काम में कैसे समय निकाल के सहयोग करथा? अपन के लोग लइका एती घर परिवार ल करके जो भी ओमन काम बूता बताथे तेला सहयोग करे लागथन। हाँ, देखा तो कतकी बढ़िया बात हे कि आज के समय में हमन देखत हन कि जो हमर जो नारी हे, ओमन भी कछु काम में पाछू नहीं हे, है ना? अउ एला आप मन भी साबित करत हा, काबर के आप मन घर द्वार के भी बूता काम ला देखथा अउ संग म खेती किसानी के भी बूता काम ला करत हा, है ना? तो आप मन जैसे घर के काम ला करके खेती किसानी के बूता काम ला भी करत हा, तो आप मन ला कैसे लागत हे? मोला तो बहुत अच्छा लागथे। है ना, बहुत अच्छा लागत होही, काबर कि आप मन अतकी सक्षम हा कि घर के भी बूता ला करत हा अउ संग म खेत डोली ला घलो देखत हा, है ना? हाँ, त आप मन पूरा पूरा सहयोग करत हा दीदी। इतकी बढ़िया बात हे कि आप मन के खेती किसानी भी हो जात हे अउ संग में घर के जो लोग लइका ला पढ़ा लिखा के घर के बूता काम ला भी निपटात हुए आप मन आगू बढ़ियत हा, बढ़िया, है ना? बहुत अच्छा बात बताया दीदी आप मन। आप मन ला मोर कति ले राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ, तो यही क्रम में हमर बीच ऐसने जुन्नट्ठा किसान उपस्थित हवें, जोन मन की सरसों के उन्नत खेती करत हवें, बीजोत्पादन लेत हवें। तो सबसे पहले किसान भैया, आप मन ला राम राम, जय जोहार। राम राम, जय जोहार। हाँ, तो संगवारी, आप मन के परिचय बताहा। मोर नाम रूपचंद पटेल हे, मैं ग्राम नावापारा के हूँ, विकास खंड खरसिया के रहवइया हूँ। तो पटेल जी, जैसे सरसों के जैसे खेती आप मन ज्यादा मात्रा में करे हव, तो लगभग कतक एरिया में लगिस हवे अभी? हमन सरसों के अभी खेती 20 से 25 एकड़ में करे हन। पहले तो कम लगात रहेन, त धीरे धीरे ज्यादा लगात हन। अब मशीनी जमाना आ गिसे, त ज्यादा करे सकत हन। पहले हाथ में करत रहेन, त कम लगात रहेन। अच्छा, मतलब का हे कि सबे मेहनत हर हाथ में होए कह पहले? हाँ, पहले हाथ में होत रहिस, त कम मात्रा में करे सकत रहेन। हाँ, परंपरागत। अब सब बूता हर मशीन में हो जात हे, त मशीन में कतको छर हो जात हे, त अब ज्यादा मात्रा में करत हन। तो अभी पटेल जी, जैसे सरसों के खेती में माने का का मशीन के उपयोग करे जाथे? अभी पहली नांगर ले जोतत रहेन, त अभी ट्रैक्टर आ गिसे, रोटावेटर आ गिसे, अउ सीड ड्रिल आ गिसे। पहली हाथ में बोत रहेन, अब लाइन पद्धति में खेती करत हन। अच्छा। त लाइन पद्धति में खेती करत हन, त कम बीज लागत हे, उत्पादन ज्यादा होत हे। हाँ, हाँ, हाँ। पहले हमन बोता विधि में करत रहेन, त हमर आरईओ सर, कृषि विज्ञान के अधिकारी मनोज सर मन बताइन कि लाइन पद्धति ले करिहा त कम लागत होही अउ मुनाफा ज्यादा होही किहिन। त उमन बीज घलो हमला दीन, नया बीज। पहली पुराना बीज ला करत रहेन, नया नया बीज के बताइन, दवाई देथें घलो, ओकर जानकारी नवा नवा देथें, त ओही मन के हिसाब से करत हन खेती, त ज्यादा मुनाफा होत हे हमला। अउ कतक अच्छा बात हे कि माने नवा तकनीकी अपना के आप मन नवा नवा जो हमर यंत्र हवे कह, ए यंत्र मन के उपयोग करत ह, तो निश्चित रूप से एमे का होत हे, माने श्रम कम लागत हवे। जी सर जी। है ना? मशीनी के अगर उपयोग करत हन, तो जोन ला कि हमन 10 आदमी जैसे लुआई करत रहेन, तो ओला माने पाँचे आदमी हो जात हे कि दू चार आदमी में हो जात हे। हाँ, मशीन के माध्यम ले माने ओमे समय भी बचत हे अउ लागत भी कम लागत हे कह। हाँ। तो कतका अच्छा बात हे कि समय अउ बखत बेरा के हिसाब से आप मन कृषि यंत्र के उपयोग करके नवा नवा तकनीकी में आप मन खेती करत हव। तो जैसे सरसों के जो खेती हे कह, जी। तो एकर बर माने कैसे तैयारी करे हव? सबसे पहली तो दू बार नांगर जोत देथन। ओकर बाद में रोटावेटर चला देथन। हाँ, हाँ। तहाँ सीड ड्रिल में लगा के बीज अउ राखड़ ला डाल के उमे लाइन से ओहर अपन मन से जगात जाथे। अच्छा, तो एहर कतक अवधि के फसल हवे? यह लगभग हमर धान हर दिसंबर में कटथे। हाँ। धान ह कटिस तहाँ ले नवंबर में लगाना चाहिए, लेकिन धान ह तो नहीं कट पाए जल्दी, लेट हो जात हे। तो धान ला तुरंत काटत हन, ओकर बाद दिसंबर में लगात हन। दिसंबर में लगात हन, त मार्च के लास्ट, अप्रैल लगत में हमर फसल ह कट जाथे। अच्छा, तो एमे माने बढ़िया मुनाफा होथे आप मन ला? हाँ, बहुत मुनाफा होथे। पहली एकरच कम होत रहिस, ए बर पहली हमन लोकल बेचत रहेन। त अभी हमन बीज निगम में सर मन, हमन मनोज सर, ये दे अनिल भगत सर मन बताइन कि पंजीयन करा लिहा, त हमन चपले में पंजीयन कराएन, त चपले में पंजीयन कराएन बीज निगम में, त हमला ज्यादा पैसा मिलत हे। अच्छा, हाँ, पंजीयन में। हाँ। त उमे मुनाफा होत हे ज्यादा हमला। हाँ, हाँ, हाँ। पहली लोकल बाजार में बेचत रहेन, नहीं जानत रहेन त। अच्छा। तो उमे कुछ कम प्रॉफिट होत रहिस। अच्छा, तो पटेल जी, आप मन कतक अच्छा बात हे कि माने बीज उत्पादन लेत ह अउ बीज निगम में माने बीज ला देत ह। जी सर। तो एकर बर जैसे पहले माने रजिस्टर्ड करवाए बर लागथे? हाँ, पहली रजिस्टर करे, पहली पैसा लगत रहिस, पुरुष मन में पैसा लगे अउ महिला मन में नहीं लगे। तो हमर महिला मन के नाम में घलो जमीन हे, तो महिला मन के नाम में करवा लेथन। तो अभी सरकार ह बिना पैसा के पंजीयन कर देत हे, पैसा, अच्छा। घलो नहीं लागत हे। हाँ, हाँ, हाँ। तो कतका बढ़िया आप मन बीज उत्पादन लेके बढ़िया माने आप मन अच्छा रेट में माने बीज ला बेचत हव अउ कतका लाभ लेत हव। अच्छा संगवारी, हमन यहाँ ये जानना चाहबो कि जैसे आप मन सरसों के खेती करे है, है ना? हाँ। तो एमे बीज के चयन कैसे करे है, कौन किस्म के सरसों के चयन करे है, लगाए है आप मन जेन है? अभी लगाए हन तेहर RS 725 हे। अच्छा, अउ अच्छा। हमर आरईओ सर हे, हाँ, हाँ। जोन हर MP 32 के बीज के ना वितरण करिन हे, निःशुल्क वितरण। अच्छा, हाँ। अउ दवाई दिन हे ओमे घलो। अच्छा। त ये माध्यम से हमर कलेक्टर साहब जोन मयंक चतुर्वेदी हे, वह देखे बर घलो आए रहिन हे। अच्छा। हमर गाँव में बहुत मात्रा में लगिस हे, कम से कम 200 एकड़ में लगे हे। अच्छा। अउ देखे ले घलो काकरोच मन ह गदगद हो जात हे, फसल हर मस्त हे। अच्छा, तो मतलब जो कृषि वैज्ञानिक मन के बताए अनुसार आप मन खेती करत ह, है ना? तो हमला ज्यादा मुनाफा होत हे, हमर फसल भी अच्छा होत हे। हाँ, हाँ, हाँ। तो जैसे आप मन सरसों के खेती करे ह कदेवा, तो ओहर मतलब कब तक तैयार हो जाही ओहर? यह मार्च के लास्ट, अप्रैल के पहली सप्ताह में तैयार हो जाही, है ना? तो ओकर बाद ओकर का का काम बूता करे बर लागथे जब अपन के फसल तैयार हो जाथे? अभी तो मशीन में ओला कटवा देथन, मशीन में कटवा देथन तो मशीनेच में मस्त सफाई हो जाथे। अच्छा, हाँ। आन के हल्का से ओला धूप दिखाए बर लागही। हाँ, हाँ, ओकर बाद में बीज निगम में देथन तो हल्का से पेन पंखा चला देथन ओमे। हाँ, हाँ, हाँ। अउ बोरा में लेके वहाँ डाल देथन बीज निगम में। अच्छा, तो बीज निगम में आप मन जाके पूरा अपन दे देथा अपन के उत्पादन ला, है ना? हाँ। तो एती ओती आप मन ला खाए बर राख लेथन, हाँ, हाँ? तेल पेराथन, काबर? हाँ। वो रिफाइंड तेल लेथन तो ओमे लगथे कि कुछ बीमारी ज्यादा आथे। हाँ, हाँ, हाँ। घर के, अपन घर में उत्पादन करत हन, हाँ, हाँ। यार अच्छा हे। हाँ। तो एला करे ले सरसों के तेल में तो बीमारी भी एकरच कम आथे। हाँ, और स्वास्थ्य बर बढ़िया लाभप्रद रथे, है ना? फायदा होत हे। हाँ, हाँ, और का कथे, आप मन खुदे एकर खेती करे हा, त जानत हा कि हर बढ़िया शुद्ध हे करके। हाँ। ते बहुत बढ़िया बात हे संगवारी कि आप मन खाए बर सरसों भी राख लेथा और संग म तेल घलो पेरा लेथा। हाँ, दोनों फायदा हो है ना? मतलब आप मन ला दोनों फायदा हो गिस हे, हैं? तो संगवारी, आप मन एमा जो लागत लगाए रहा कदेवा, खेती करे रहा सरसों के, हाँ। त एमे कतकी मुनाफा हो गिस आप मन ला? जैसे कि एमे 30-33% लागत हो जाथे हमन के। अच्छा, हाँ। अउ 33% एती मजदूर, एती तेती दुनिया भर के खर्चा मेहनता हो जाथे। हाँ, हाँ, हाँ। 33% फायदा निकल जाथे हमन के। अच्छा, अच्छा, मतलब कि हर फायदा के खेती हाँ, हे, पूरा फायदा के खेती हे। हाँ, हाँ, हाँ। त बीज निगम में देत हन त 33% ले भी ज्यादा फायदा हमला होत हे। अच्छा, अच्छा, हाँ। लोकल में देत रहेन त 33% लगभग होत रही। त एहर तो आप मन बर बहुत बढ़िया हो गिस हे कि बीज निगम में आप मन जाके दे देथा, है ना? हाँ। अउ ओमे ज्यादा आप मन ला मेहनत भी नहीं है, लोकल में थोड़े से परेशानी भी रहे कह देबो, है ना? ते बहुत अच्छा आप मन खेती करे हे संगवारी, एकर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। यही क्रम में हमर बीच ऐसने जुनट्ठा बोबा बैठिन हवे, जोन मन की खेती बाड़ी के अच्छा अनुभव रखथे। हाँ, तो बोबा, आप मन ला राम राम, जय जोहार। जय जोहार, राम राम, जय जोहार। हाँ, आप मन के नाम बताहा। कृष्ण प्रसाद पटेल, नावापारा, विकासखंड खरसिया के निवासी। हाँ, हाँ, हाँ। तो ये जो बाबा गेहूं के खेती हे कहो, हाँ। ये हर बहुत ज्यादा मात्रा में आपके यहाँ होत हे, ये खेती ला आप मन कैसे ढंग ले करथव? पहली तो हमन एला धान काट के जोतई करथन। दू बार जोतई करिया तहाँ से एमे रोटावेटर, ओकर बाद में गहूं ल छींचथन। ओकर बाद में राखा ल घल गहूं कर करी के, तेकर बाद में पानी पलोथन हमें। पानी जैसे गहूं में महीना दिन, 22 दिन, 25 दिन पलोथन, जल्दी जल्दी नहीं पलोन। अच्छा। त तीन चार पानी लागथे कदा। अउ जो भुइयां हे कहा आप मन के पूरा एकदम समतल हे। हाँ, समतल हे। है ना? हाँ। तो एक बार जैसे पानी पला देथा तो चारों कोती माने बढ़िया पानी हर पल जात हे। हाँ, पल जात। तो लंबा समय तक माने एहर कवर करत हे। हाँ, लंबा समय माने जल्दी जल्दी नहीं पलोन। हाँ, हाँ। 25 दिन, महीना दिन में। हाँ, तो तीन पानी, चार पानी, पांच पानी के भीतर में माने पूरा गेहूं तैयार हो पानी नहीं लागे। अच्छा। वो तीन पानी, चार पानी में हो जात हे। हाँ, हाँ, हाँ। तो कतक बढ़िया हे कि आप मन एकर चुनाव करे हव, बढ़िया लाभ लेत हव। हाँ, तो बोबा, अतकी सुघर जानकारी देवा एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। आप मन ला राम राम, जय जोहार, राम राम, जय जोहार। संगवारी हो, हमन किसान वाणी गांव में किसान के साथ के क्रम में आप मन के बीच में आयन अउ अतका सुघर आप मन जानकारी दव। निश्चित रूप से आप मन के जो जानकारी हे, ओहर हमर अउ श्रोता संगवारी मन ला लाभान्वित होही। अतक बढ़िया जानकारी देव, एकर खातिर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। आप मन ला राम राम, जय जोहार। हमर गांव में किसान वाणी ला रायगढ़ संदेश वाला मन नावापारा ला चयन करे हा, त बाकी किसान मन ला इहाँ के जो भी जानकारी हे, ते रायगढ़ जिला तक पहुँची, ओकर बर किसान वाणी मन ला राम राम, जय जोहार। आकाशवाणी रायगढ़ से केंद्र वाला मन नावापारा गांव ला आकाशवाणी बर चयन करे हा, ओकर बहुत सुघर प्रसारण होही, ओकर बर राम राम, जय जोहार। राम राम, जय राम राम, जय जोहार संगवारी।